कंजूस हूँ, कंजूस हूँ, कंजूस हूँ। कंजूस रहिबे। कंजूस रहना मोला पसंद है। हव, मैं कंजूस हूँ, अपन पैसा ला बचावत फिरत हूँ, घर की परिस्थिति ला चलावत फिरत हूँ। काबर कि पता है, का धूप, का गर्मी, का बरसात, अपन दाई ददा ला कमावत देख। खा रे। खा, एकदम पानी भस ला पी के रख दे। खा हो ना। संगवारी हो, अतना अतना कन दवाई खाते हैं अभी। किस लिए खा रहे हैं, आप बताइएगा। और तो स्वागत है संगवारी आज के नए ब्लॉग वीडियो में। बहुत दिन के बाद, के दिन हो गए मैं काम नहीं किया? 4 दिन, 3 दिन हो गए। तुम लोग गाँव गए रहते हैं? 3 दिन तो हो गए। और गाँव कितना दिन में रहे हैं? 12-13 दिन। मतलब 14-15 दिन के बाद आज मोर काम के पहला दिन हरे और टिफिन ला जोर के रखे, फिर बैग में नहीं डाले। बैग में डालते त का होते? तो का? मोर काम है किथे देख। नहीं हे गा, धन्य हे गा, अइसन बाई पाके। तो ठीक है संगवारी हो, बने रहो आज के हमारे नया ब्लॉग वीडियो में और बने रहो। नहीं। मात्र दू ठन बस बचे का? तो फिर सब्जी बनाते हैं। काम में जाबे त अतना टाइम एला नानबे, ओला नानबे। तो तें नइ नानबे त कोन नानही? होगा तो पहली बता के नहीं रखे, भुला देथे संगवारी। मैं नानबे। का? चुकुंदर। हाँ। और सब्जी। चुकुंदर। तो ठीक है संगवारी हो, चलथन काम में, बैग वैग पकड़ा गए। ठीक, बने रहो ब्लॉग में आज के। ठीक है संगवारी। तो फाइनली संगवारी हो, काम से तो छुट्टी हो गए और बाजार से भी आ गए हैं, लेकिन सब्जी कुछ खास नहीं मिले है। जाके देखथन घर में का बोलते हैं संगवारी। गोरी नारी नहीं चाही। कैसे चुलमुला दिखथे गा। तो कैसे दिख? का का बन गे? कुछ बने हे कि भई गे? चाय बना। बस, ओनली चाय? दूध चाय कि लाल चाय? लाल चाय। हाँ, तो संगवारी पहुँच गए हम बाजार से घर। ये तो साग भाजी। दिया वगैरह जल गए संगवारी हो। कई घर ना पितर पाख में ना दिया नहीं जलाए थे। ये दे, हमर घर जलाथे, लेकिन क्या का साग हे, देख का साग हे। यहाँ बाजार में हालत खराब होथे संगवारी, महंगाई के मारे। सब कोई तो 20 रुपया से कम पाव रोटी, सब 30-25 ऐसे पाव चलत नहीं हे गा, नहीं हे। ये संगवारी 15-20 दिन के बाद आज काम में कर समोसा ना कैसे का? तो तोला यही मंगाए रहेन त कैसे नहीं लानी है? का चीज? चुकुंदर ला मंगाए रहेन। तो चुकुंदर है चिनिया बाजार में। नहीं, तना ला ना देते। फेर लाना जरूरी हे। तो कैसे नहीं लाना जरूरी, बता सकते। नहीं रिहिस ना, ले कल जो लानहूँ। कल, कल, आज, आज होवत। कल, कल, कल करे माता काली। कमा का हे त चाय पानी देथन कितिस। तो तोला का हम चाय पानी पी ले कि नाश्ता देथन तेनो ला। इसको लाया है, उसको लाया है, ऐसा कर रहा है। ये काते रोज रोज पी से ना होते। नाने नहीं हो रे, ये हा छूट गए। का छूट गए? अब हम का जाना। तो संगवारी फाइनली हाथ पैर धोआ गए हे, लेकिन चाय पिए के बेरा में ना एकर इंस्टाग्राम में बहुत चलत हे। कहाँ? बता। काला। अउ चाय में दे हे सिताए वाला मुर्रा। ये देख, पूछ लेनी बाजिस। तो कतका दिन हो गेले बता? 1 महीना, 2 महीना, 3 महीना। 1 महीना तो हो गए। आय? 1 हफ्ता हुआ संगवारी हो, 1 महीना हो गए। पानी अभी मौसम खराब है, नहीं खाए रहेंगे। अभी खाबो, लेकिन चाय गरम है। लेकिन इंस्टाग्राम बहुत चलाथे, लेकिन एखर तोर इंस्टाग्राम आईडी का हरे? मैं इंस्टाग्राम चलावे नहीं करा। लेकिन मैं चलाथों संगवारी इंस्टाग्राम। हमार इंस्टाग्राम आईडी ना दक्ष सीजी राज ब्लॉग में हवय, आप मन जरूर आहू। आहू भी, जब तक के मन चाय पियत हन, ठीक है रे, पियत हस? टुई कहा। अब बाप रे, इतना ब्लर हो गया, इतना ब्लर हो गया। अब फोकस हो गया, देखे, देखे मोर एप्पल के मोबाइल। संगवारी हो, मोबाइल लेना हे गा, खराब हो गया हमर मोबाइल हे, कभी भी ब्लर हो जाथे ये दे। कतके कतनो टाइम में ही ब्लर हो जाथे अपन मन के। तो ठीक है संगवारी, बने रहो, चाय पीबो। लाल चाय हरे, मसाला टाइप के दिखत हे। तो मुरकुल तल लेते हैं, तो दुकान जाना जरूरी है। तो तेल सिराथे कि छता का करे बर? ये करहूँ, का करे बर तल? देख संगवारी, हाँ, माचिस सिरा गे कि नहीं, माचिस ह जना लेथे के या कुछ कहीं है तो नहीं जाए। हाँ, खाए के मन लगत हे। तब मैं मेर के दुकान जाते, ओती बार के दुकान जाते। अब वो दुकान जाहूँ कि पैसा खोट रहिस हो, पर्स माड़े हे तेन मेर ले। त कैसे? तो मुरकुल तल ले ना गा। नहीं तला, तो तेल सिराथे कि खर। तो तेल नहीं सिराही। कंजूस आवाज को दे। तोर संग में मोला कंजूस बना दे। कंजूस बोलथस यार, कंजूस बोलथे संगवारी। माँ के थे ना। आपको पता है वो किसको बोला जाता है कंजूस? ले बता करत हस। देखो संगवारी हो, हव मैं कंजूस हव, अपन पैसा ला बचावत फिरथव। हव मैं कंजूस हव, अपन पैसा ला बचावत फिरथव, घर के परिस्थिति ला चलावत फिरथव। काबर कि पता है, का धूप, का गर्मी, का बरसात, अपन दाई ददा ला कमावत देखथव। एखर सेती हव मैं कंजूस हव। कंजूस हव, कंजूस हव, कंजूस हव। कंजूस रहिबे। कंजूस रहना मोला पसंद है। हमारी ये देश की पार। तो ठीक है, हमारे बने रहो ब्लॉग में। सुन, तोला का खाना, जा खा का जर भैया। संगवारी हो, अतेक कंजूस भी नहीं, कुछ खाए पिए बर मना करथे, लेकिन हाँ, कुछ कुछ के लिए मना करथव। मुरकू ला एखर सेती मत तलबे केहे हव, काबर के अभी मैं नाश्ता करे हव। हाँ। हाँ। तो नाश्ता हो गई। दार चूर गे, खाबे दे। नहीं चुरे अभी। ठीक है, संगवारी बने रहो। संगवारी हो, आखिर नान ले जिस खाए के है। खबड़ी। ये दे। मुरकू ला है। मुरकू है। नहीं तो आप तो नहीं खाते। टेस्टिंग। बने लागत। बने लागत त खा जी। संगवारी मोर मीठा बड़े बड़े होवे। कैसे दिखथे कि छेदे? अच्छा नहीं दिखत हे, जान जान के देखथे। हाँ, मैं कंजूस हूँ, मोर मीठा कटाए बर पैसा नहीं। हाँ, हाँ। ये करत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतने तक के हे, और काबर कि 9:30 हो गए हे, और 9:30 बजे ही हमन खाना वगैरह खाथन, तो निकल चुके हैं, है ना। तो आज के ब्लॉग बस यहीं तक हे, ब्लॉग के एंड करत हन यहीं पास। और आप मन ला वीडियो पसंद आइस होही, आशा करत हूँ। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो वीडियो लाइक कर दो, चैनल में नवा चैनल सब्सक्राइब कर दो और कमेंट कर दो संगवारी हो, ठीक है। और मिलत रहे वैसने टाइप के वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।